सेमीफायनलीचे दुसऱ्या राउंडात एफसी गोवा सगळो नेट लावून जिखतले. हेड कोच झिकोक विश्वास. एफसी गोवा आड दिल्ली डायनेमोस दुसरी सेमीफायनल मंगळारा फातोड्ड्या. पर्रीकाराच्या यत्नाक लागूनच गोंयाक 5,000 कोटीचे प्रकल्प. जुवारी पुलाचेर गोंयचे इतिहासाचे म्युझियम. पर्रीकाराचे दबाज्याक 60,000 लोक. काणकोण तालुको सोडल्यार उरिल्ले दक्षिण गोंयाक बुधवारा उदका पुरवण आसची ना. शेळप्या सांग्यावेल्या साळावली उदक पुरवण प्रकल्पात दुरुस्तीक लागून शटडावन. आनी वागणूक सारखी नाशिल्ल्यान बायल पंचायतीचेर कारवाय करपाची कारापुरा सरवण पंचायतीचेर पाळी. पंचायत वाठारांत महिला पंचाची दादागिरी. पंच म्हणटात जशास तशी जाप. सेमीफायनलीच्या दुसऱ्या राउंडात एफसी गोवा दिल्ली डायनेमोजाक मारून फायनलीत पावतले म्हूण हेड कोच जिकोन विश्वास उक्तायला. एफसी गोवा आड दिल्ली डायनेमोस सेमीफायनल मंगळारा फातोड्डे नेहरू स्टेडियमार जाता. पयल्या राउंडात दिल्ली डायनेमोजान एफसी गोवाक 1 गोलान मारले. दुसऱ्या राउंडात एफसी गोवा तयार आसा. जिखपाक सगळो नेट लायतले म्हूण जिको मिडिया कडेन उलयलो. Eu acho que independente dos jogadores que vão entrar, de quem eu escolher, eu acho que a gente tem que adotar uma postura que sempre foi a do Goa, que nos fez chegar a essa condição. Independent of the team that we're gonna put, we have to have the same philosophy that we had always at the beginning that put us in these positions, look for the victory. Eu acho que não mudou muita coisa não, porque os jogadores utilizados por eles, por nós, foram sempre os mesmos, todo mundo já conhece todo mundo. I don't think that changed very much because of the players that they used and the players that we used was almost the same and everyone know each other very well. São situações que podem acontecer e que mudam uma partida. Você pode... Of course, the only difference that I can see is that the players are more tired now than the beginning of the tournament, and also they know each other better, so they are more like a group now that know each other. And one thing that a game like that is just details, situation that can happen in the game, that sometimes you lose some chances, you have to take these chances, so it's a game of details for both of teams. We know everything that we need to know about Delhi, they know everything they need to know about FC Goa, and at the end of the day, who make the best job, we're gonna win. रक्षा मंत्री पर्रीकारान रक्षा खात्यांत 97,000 कोटींचो निवेश मंजूर करून घेतला म्हूण केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग उलयलो. पर्रीकाराच्या 60चे गौरव सुवाळ्यांत तो उलयतालो. कांपालावेल्या सुवाळ्याक 60,000 लोक जमलो. गोंयाक पर्रीकाराक लागून 5,000 कोटीचे केंद्रीय प्रकल्प मेळ्ळ्यात म्हूण नितीन गडकरीन उलोवन दाखयलें. माचयेर केंद्रीय मंत्री श्रीपाद नायक, बाकीचे आमदार, मंत्री आनी केंद्रीय फुडारी आशिल्ले. काँग्रेसीचो मुआविनूय पावलो. डिफेंस इक्विपमेंट यदि हम मंगाते रहे हैं तो दुनिया के दूसरे देशों से मंगाते रहे हैं, लेकिन मेक इन इंडिया कार्यक्रम के तहत उन्होंने फैसला कर लिया, हमारे प्रधानमंत्री जी ने जिस कार्यक्रम को लॉन्च किया था, और इतनी थोड़ी देर में 96,000 करोड़ इन्वेस्टमेंट का फैसला कर लिया. और यह नहीं, जो मैन्युफैक्चरिंग कंपनीज बाहर से आ रही हैं, डिफेंस इक्विपमेंट यहां पर तैयार करेंगी और फिर वापस चली जाएंगी और टेक्नोलॉजी हमको नहीं देंगी, ऐसा नहीं है. यह भी एग्रीमेंट में यह भी फैसला हमारे मनोहर पर्रिकर ने करा लिया है, मैन्युफैक्चरिंग भी करोगे लेकिन तुम्हारे पास जो टेक्नोलॉजी है उस टेक्नोलॉजी को भी भारत को ट्रांसफर करोगे. इतना बड़ा फैसला इस रक्षा मंत्री ने किया है. पण मला मनोहरच्या बद्दल अभिमानाने एक गोष्ट सांगता येईल की ज्या दिवसापासून त्यांनी राजकारण सुरू केलं त्या दिवशी जे व्यक्तित्व होतं, जो स्वभाव होता, जे कपडे होते, जे आचरण होतं, जे व्यवहार होता, तोच आज मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनंतर संरक्षण मंत्री झाल्यानंतर आहे तसाच आहे. हे सगळ्यात मोठी आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे. आणि गोव्याचा संपूर्ण राष्ट्रीय महामार्ग मी ग्रीन एक्सप्रेस हायवे करण्याची जबाबदारी घेतो. तेव्हा माझं एक स्वप्न अधुरा आहे
की जुवारीच्या उंच पुलावर असं सुंदर एक गॅलरी तयार करा की ज्यामध्ये गोव्याचा इतिहास, भाऊसाहेब बांदोडकरांचा इतिहास, गोव्याच्या मुक्तीचा इतिहास, गोव्याच्या स्वातंत्र्य संग्राम संघर्षाचा इतिहास सर्व भाषेमध्ये हिंदुस्थानच्या लोकांना कळला पाहिजे अशी सुंदर तिथे तुम्ही एक सुंदर कॅप्सूल लिफ्ट लावून एफेल टॉवर पेक्षाही कदाचित उंची जास्त राहील अशी एक कृती जरूर गोव्याकरता करा. याकरता सगळा पैसा केंद्र सरकारकडनं माझ्या विभागाकडनं तुम्हाला उपलब्ध करून देईन असा विश्वास देतो. मनोहरबाबाची साठी जाता आणि मनोहरबाब परत सिनियर सिटीजन म्हणून म्हजे लागी आनीक लागी येता हे सुद्धा एक बरोबर काम करपाची पद्दत ह्या म्हणटा. आणि म्हाका दिसता हो जो साथ जो आसा तो हाज्या फुडें सुद्दां केन्ना सुटची ना हाजी ग्वाही जी आसा ह्या सगळ्या कायदूंच्यान मेळटा. सगळे खातीर योजना वेगळ्या वेगळ्या पद्दतीन ताणें जनते पर्यंत पावयल्यो आणि ताची पावती आज ह्या निश्चितपणे ह्या सभेत आणि ह्या जनसागरांत दिसता. डिफेन्स एक्सपोचो विशय आयलो. काही लोक हांगा उलोप घालपाचो प्रयत्न करता. डिफेन्स एक्सपो म्हणजे कितें जमीन डिफेन्साक म्हणजे म्हाका न्ही ती डिफेन्साक दिली अशें जायना जाल्यार दिस इज एन ऑपॉर्च्युनिटी वी शूड नॉट मिस. काही लोकांक जर नाका जाल्यार ते हालोवपाक आमकां वेळ लागना कारण इट इज अ टेम्पररी. पण हांवें आर्मीक सांगलें देशा खातीर बलिदान करूं नाका, देशा खातीर मरूं नाका, देशा खातीर मारात. मरता कितें? किल द एनिमी, डोंट गेट किल्ड. दॅट इज अ मॅसेज. आनी म्हाका अभिमान दिसता की गेल्या वर्सभराचो परिणाम पळया तुमी. रेकॉर्ड काडा गेल्या 10 वर्साचो. गेल्या वर्स सव्वा वर्सान कितें फरक पडला तो लक्षांत येतलो. काणकोण तालुको सोडल्यार उरिल्ले दक्षिण गोंयाक बुधवारा उदका पुरवण आसची ना. शाळप्या सांग्यावेल्या साळावली उदका पुरवण प्रकल्पांत बुधवारा सारखे करपाचें काम चलतलें. दुरुस्तीक लागून सकाळीं 9 ते दनपार 1 मेरेन प्लांट बंद आसतलो. ताका लागून बुधवारा सांग्या, केप्यां, साश्टी आनी मुरगांवां तालुक्यांनी उदका पुरवण जावची ना म्हूण सांगे PWDच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरान जाहीर नोटीस काडल्या. एक विराम.